मेरा नाम दीपक कुमार तो भाजी ये जो बंदा पकड़ा है आप लोगों ने हाँ जी मैटर क्या है और कहाँ से पकड़ा मैटर ये यहाँ प्रभात रोड पे गुरमुख के ग्राउंड में किसी ऑटो में बैठा था जी ये वर्दी के साथ था ये नशे कर रहा था यहाँ पे तो ये डाउटफुल हुआ कि ये एटलीस्ट हमारे फोर्सेस का नहीं है जो वर्दी जिस स्टाइल से पहन रखी थी एंड जो इसके लक्षण थे उस बेस पे इसको पकड़ा जी चार लोगों को इकट्ठे करके फिर पुलिस को अतला किया एंड पुलिस इंडियन एयरफोर्स पुलिस आई है अभी हमारी पंजाब पुलिस अभी तक आई नहीं पंजाब पुलिस अभी तक आई नहीं उनको इन्फॉर्म किया था आपने हाँ इन्फॉर्म ये बंदा लोकल है हाँ, ये लोकल ही बता रहा है जी ए के का एड्रेस है नशेडी डी एन भीड कह रही है कि ये प्रोक्लेम्ड ऑफेंडर है रेगुलर यहाँ नशे पत्ते का ड्रेस इसने कहाँ से ली क्या बताया इसने ये बता रहा है कि मेरे को नीचे पड़ी मिली वहाँ से उठाई जहाँ इस जहाँ का एड्रेस बता रहा है वहाँ हमारा ऑफिस है वहाँ ऐसा कुछ था ही नहीं तो कितने टाइम से यहाँ घूम रहा था कितने टाइम से मोमेंट कर रहा था अभी घंटा भर पहले पकड़ा है सर तो पहले भी किसी और मामले में भी पकड़ा पकड़ा जाता है कोई आइडिया नहीं हाँ है जी हाँ जी तेल चोरिया करता है बाइक की कभी बाइक उठाता सारा मोहल्ला जानता है जी हमारे ऑफिस के आगे से कई बार इसने बाइकों से तेल निकाला है तो मतलब बर्दी चोरी करी हुई है इसने आ, बर्दी चोरी करी है गारंटेड चोरी करी है सर नशेड़ी है सर ਜ਼ਿਲ੍ਹਕਪੁਰ ਪੁਲਿਸ ਨੇ ਅੱਜ ਦੋ ਵਿਅਕਤੀਆਂ ਸੁਖਪ੍ਰੀਤ ਸਿੰਘ ਤੇ ਸੂਰੇ ਨਾਮ ਦੇ ਜਿਹੜੇ ਕਿ ਜ਼ਿਲਕਪੁਰ ਦੇ ਹੀ ਰਹਿਣ ਵਾਲੇ ਨੇ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਗ੍ਰਿਫਤਾਰ ਕੀਤਾ ਹੈ ਇਹਨਾਂ ਵਿੱਚ ਜਿਹੜਾ ਸੁਖਪ੍ਰੀਤ ਆ ਉਹਨੇ 에ਅਰ ਫੋਰਸ ਦੇ ਆਫੀਸਰ ਦੀ ਯੂਨੀਫਾਰਮ ਪਾਈ ਹੋਈ ਸੀ ਇਹਨੂੰ ਜਿਹੜਾ ਸੁਖਪ੍ਰੀਤ ਆ ਸੀ ਇਹਨੂੰ ਪਟਿਆਲਾ ਚੌਂਕ ਦੇ ਕੋਲੋਂ ਜ਼ਿਲਕਪੁਰ ਦੇ ਵਿੱਚੋਂ ਹੀ ਗ੍ਰਿਫਤਾਰ ਕੀਤਾ ਹੈ ਇਹ ਜਿਹੜਾ ਜਿਹੜੀ ਇਹ ਯੂਨੀਫਾਰਮ ਸੀ ਇਹ ਯੂਨੀਫਾਰਮ ਇੱਕ ਬਹਿਲਾਨਾ ਜਿਹੜਾ ਚੰਡੀਗੜ੍ਹ ਦੇ ਵਿੱਚ ਪੈਂਦਾ ਉਥੇ ਇੱਕ ਬੜੇ ਫੇਮਸ ਟੇਲਰ ਹੈ ਜਿਹੜੇ ਕਿ ਯੂਨੀਫਾਰਮ ਵਗੈਰਾ ਸਿਵਾਉਂਦੇ ਨੇ ਆਰਮੀ ਦੇ ਏਅਰ ਫੋਰਸ ਵਗੈਰਾ ਅਫਸਰਜ਼ ਦੀ ਇਹਨਾਂ ਨੇ ਇਹ ਗੁਜਰਾਤ ਦੇ ਕਿਸੇ ਅਫਸਰ ਨੂੰ ਕੋਰੀਅਰ ਕਰਦੀ ਸੀ ਤੇ ਇਹਨਾਂ ਨੇ 5 ਤਰੀਕ ਦੀ ਰਾਤ ਨੂੰ ਇਹ ਕੋਰੀਅਰ ਕੰਪਨੀ ਦੇ ਜਿਹੜਾ ਦਫ਼ਤਰ ਸੀਗਾ ਉਥੋਂ ਚੋਰੀ ਕਰ ਲਈ ਸੀ ਤੇ ਇਸ ਦੇ ਸਬੰਧ ਵਿੱਚ ਅਸੀਂ 223 ਨੰਬਰ ਮਕਦਮਾ ਦਰਜ ਕਰ ਲਿਆ ਥਾਣਾ ਜੀਲਕਪੁਰ ਦੇ ਵਿੱਚ ਤੇ ਇਸੇ ਮਕਦਮੇ ਵਿੱਚ ਅਸੀਂ ਦੋਨਾਂ ਨੂੰ ਗ੍ਰਿਫਤਾਰ ਕਰ ਲਿਆ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਇਹ ਵੀ ਜਾਣਕਾਰੀ ਦੇਣੀ ਚਾਹੁੰਗਾ ਜਿਹੜ ਦੋਨੋਂ ਇੱਥੋਂ ਦੇ ਹੀ ਲੋਕਲ ਜ਼ਿਲਕਪੁਰ ਦੇ ਹੀ ਰਹਿਣ ਵਾਲੇ ਨੇ ਧੰਨਵਾਦ